आउसी ओ जेजेबा जो कहले आम किछि बुझि पाइल ता मु बुझे दो सुनो मो जेजेबा कहउछंती नातुणी बहु को डाक मु बुद्धि बिदै किरि मौसा मो बापा को कहि देछि शुभ को बाहाबाट मोर फाइदा फेर से को मु समुद्र के वाला असुविधा कहते रहिला ए बालका बाबा যদি কথা পাইলে তার মুন্ড বেরিয়ে ইলে এই এমনি কোন রাজতে বাদে আমি পূর্বতন সরপঞ্চ ভূতপূর্ব সরপঞ্চ এই দুটা সব মুদি পিন্ডিয়া পাই খালি তোরে দিবি পাই তোরে দিবি পাই এত সব কথা আমার বুঝে এবারে কি এতে माउसी तबे बेसी उत्सव करना माने लो मो बापा को मुंडो खराब पहले तो मु ठिया ठिया सुदोलो मागी